एकरे के कहा जाता है खानदानी गीत, है ना भैया? हाँ। इस समाज में कहीं भी अगर कौनो एगो बुड़बक लड़का गा देगा तो कहेगा कि लड़का ठीके गाया है। हाँ। हाँ? ई कहीं भी गा देगा तो कहेगा कि ठीके गाया है। आ लेकिन एक हरी गीत निकलल हो बाबू, अरे चंदू भैया हो, ए बजरंग बली तो नासुद कर दे भाई, अरे तोरा के अच्छा तने है बजरंग बली खातिर तने दोनों हाथ आवरी कमी ना होवे के चाहिए। ई अब समझ लिहा कि तहर दिघरा में बजरंग बली साक्षात प्रकट भइल बा। बोल बजरंग बली की, बोल सियापति भगवान की। बजरंग बली तो बड़ा दूर रहेला ई सब से, तो देखत नहीं सटल आवता भाई। हमरो बुझाता उहे भैया। हां, ई कलयुग के बजरंग बली ह। ए है कि बजरंग बली नारी से संपर्क ना करेले। हां, ई बजरंग बली कैसन हो जे कि बीचे में खड़ा हो गया। तू समझ लो बाबू। हां, ए बजरंग बली बाबू कहा गया है, जैसे कि समझ लो कि सीता हो, ई सीता हो। हां, और सीता के सहेली हो, आ तू भगवान राम के दूत हव। हां, एने अब ई राम के दूत है नु भैया। 2 मिनट तनी बैठी, हम बताओ तनी। एने अब, एने अब, एने अब का का नाम? ए हल्ला हल्ला, कुर्सी नहीं है, दो चार गो मंगा दीजिए और बैठेंगे, अभी और आएंगे। तनी हल्ला शांत रखी, मजा आएगा प्रोग्राम में। और हम कहो का तनी हनुमान जी के हम सुनल चाहतनी कि कर माई बाप के हवा। हां, हां, हनुमान जी, हां, हम गोर लागिल रौरा के। आशीर्वाद दे, आशीर्वाद दे हनुमान जी, माथा पर हाथ रखी खूब कर कर कर। अभी आशीर्वाद बात, आशीर्वाद हमरा के ना दी कि दो चार गदा दे दी हो। अभी बताबो हनुमान जी तोहर नाम का हो? ए हल्ला तनी हल्ला शांत रखी भैया। बेंजू कुर्सी यहाँ कह रख ले, उधर करी कुर्सी के उन्हें हटा दे। चलिए ए भैया तनी ध्यान से सुनिए इनकर नाम। 1 मिनट, बोला तोहर नाम का हो? रितेश। लो नाम बजरंग बोली। देखो तनी। अच्छा 1 मिनट, केकर बेटा हो? महेश पास। अरे ये हनुमान जी महेश के बेटा कहाँ से? हनुमान जी महेश के है नो? अच्छा देखो बाप के नाम ही ठीक बोल रहा, हाँ, लेकिन धड़ा गया तनी संग वहां पर डबल कलम चल गया कि रितेश नाम बता दिया। हाँ, अगर महेश रही तब तक ठीक रही। महेश रहले तो तनी कुछ ठीको बा। हाँ, शंकर महेश। का नाम है? रितेश। अरे बबुआ, केकर बेटा हो? महेश पास। माई के नाम का हो? आशा देवी। अरे बुरबक, हम तोर ऊ माई के नाम पूछे तनी रे, हम तोर ऊ माई के नाम पूछे तनी। हनुमान जी केकर बेटा रहले? अंजनी माई के। बोल, बोलो कि तोर बोल, तुम बोलना कि आप मेरा नाम है हनुमान। बोलो क्या नाम है? हनुमान। अरे बोलो हनुमान। बोलो हनुमान एकदम जोर से, जिस तरह रावण के तल में जाके गरजता है, बोलो हनुमान। नहीं नहीं नहीं, बोलो मेरा नाम है हनुमान। ये तो लगता है कि कहीं से बाज के आया है हनुमान जी। बोलिए नाम क्या है? हनुमान। हाँ, आवरी सही आया है। लेकिन लेकिन थोड़ा जोर से बोलिए हनुमान। हाँ, है। इधर इधर देखो, इधर कैमरा में रहो, कैमरा में बोलो हनुमान नाम है। माता का नाम क्या है? अंजनी। हाँ, बोल अंजनी, ठीक। अब बाबूजी के नाम का है? अब महेश पासवान ना कहीं शंकर भगवान हो। अच्छा ये तो बता दिलस, लेकिन यहाँ कोई माई तुर नहीं है बाबू। अन्ना रहिया तो का करी है? ये आपसे समझ ले कि यहाँ माई बाप करना है, एकदम ऊपरे ऊपरे उड़ी है। हाँ, आज से इनकर माई बाप बदल गए। हाँ, ये एकदम ऊपरे उड़ेंगे। हाँ, इनकर माई के नाम अंजनी है। ऐसे चंदू भैया, भैया हो, आई देखी राम के दूत हो, अंजनी के पुत्र हो। आज से माई के नाम भूल जी हो यहाँ के। हाँ ठीक। आई से जैसे जब तक ले तोरा माथा पर ये मुकुट रही तब तक ले बोलियो कि हम हनुमान हैं, राम के दूत हैं, अंजनी के पुत्र हैं। ठीक। आ केहू घर पूछे तो कहियो दिगरा नहीं है क्या? ठीक है। ठीक। ठीक। तो यही से देखिए हनुमान जी के दूत आइल बा काहे खातिर, हमनी के कार्य गलत होता कि सही होता ई सिद्ध करे खातिर आइल बाड़े। तो बड़ ही सुंदर एगो गीत के भाव लागल बा बबुआ रे। कैसे कि अगर राजा से मिलना होता है तो पहले दरबार से मिला करो बाबू, अगर भगवान से मिलना है तो सबसे पहले ये छोटा मारुति हनुमान से मिला करो। क्या जी सही बात है ना? तो दास खास हव करुणा निधान के है के तो जत को ट्रैक्टर लगा दिला तरिया पर छोड़े नहीं कि दा है ना। देखो सामने से तोरा पर कोई बार नहीं कर सकता है, कोई भी सटे तड़ा के एक आधा चला देना। देखो कहां तक गदा रुका है, मतलब नीचे नहीं सटे इतने पर छोड़ देना। ठीक हाँ ध्यान दो भजन पर। अरे दास खास हव करुणा निधान के। ए हनुमान जी ऐसे खड़ा रहुआ तो काम ना चले है ना। देखो है ना देखो ए। अरे दास खास हव करुणा निधान के। हनुमान जी लंका में वैसन कूद के तनी देखा। हनुमान जी का पूजा किए हैं कभी? ए रुकिए तनी देखो ये जो भी बाज गई आई। हनुमान जी का पूजा किए हैं? हाँ। मारबो ये गदा तोरा। जब तू ही हनुमान है तो तू हनुमान जी की पूजा कहाँ किए रे? अच्छा वो तो सरकार रूप में कैले हो गए तुम, ठीक बात सही बात है इसलिए। हाँ तो तनिया अपना हनुमान जी किसी से डरता नहीं है और नारी में सड़ता नहीं है। इधर देखें छुतहरीन से भेरी हो नहीं तो ही नहीं रहो ऐसे। अरे दास खास हव करुणा निधान कबल दरस कबल दरसन करब भगवान। दास खास हव दास खास हव करुणा निधान के कबल दरसन करब भगवान। सुंदर भेषवा कान कुंडलिया घूमरल केसवा। तान कंचन बरन सुंदर भेषवा ए हनुमान जी कान कुंडल या घूमरल केसवा। अभी अभी हनुमान जी का बाला कटाइल बा नौका डिजाइन में भैया हो। तन कंचन एकरे नाम है हनुमान बल बुद्धि विद्या। जाले टाइट कीजिए और भागिए ना तो हनुमान जी को रख लो ना। हाँ ए भैया आओ कान कंचन सुपर भक्त। आज से जानते हो कि हनुमान जी बल बुद्धि विद्या एहु मोहि हरहु कलेश विकार। जकरा के एक गाना पर गलो भैया सब कलेश भीतर बाहर। जितना रोग बीमारी हुई सब कहले का सागर हव अथाह गुण ज्ञान के सागर हव अथाह गुण ज्ञान के कवल पर एह बतिया के जानत पाके ना भौला गिर के उठल जैसे एह बतिया के जानत पाके ना भौला गिर के उठल जैसे बचवले हो लक्ष्मण जी प्राण के बचवले हो लक्ष्मण के प्राण के कौले दर्शन करुणा निधान के कौले दर्शन करई भगवान के। हनुमान जी अगर कहीं घूरनी पर गया तो गिर जाओगे, इसलिए घूरते नहीं, नजर उठा के पूरे बगिया को देखना है, इधर लाल फल मिले तुरंत खा जाना। ये भक्त हुआ ग्रंथपाल के आज जानकार हुए सुर समताल के। हाय देखो ग्रंथपाल के जानकार हो सुर समताल के। द्वारपाल हो परनाथ पाल के, द्वारपाल हो परनाथ पाल के, जानकार हो सुर समताल के। धरो पर की बात हनुमान के, भैरो पर कृपा, भैरो पर कृपा बाट हनुमान के, कौले दर्शन करइले भगवान के। दास दास करुणा निधान बोली हनुमान जी महाराज की जय हो, जय हो। तनी।